ಹೊಸ್ತುಲು ಪೂಜೆ ಸ್ತೋತ್ರ. अस्मद्बिम्बाभिन्नपतिगोलक भारती रमण मुख्य प्राणान्तर्गत श्रीदेवी पतिपुरुषाय नमः. भूदेवी पतितैजसाय नमः. दुर्गापतिकालाय नमः. प्रार्थना. ह्रींकाररूपिणी देवी वीणापुस्तकधारिणी दे मातर्नमस्तुभ्यं माङ्गल्यं देहि मे सदा. कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवी पतिं मे कुरुदे नमः. दुर्गेति भद्रकाळीति विजया वैष्णवी तथा कुमुदा चण्डिका कृष्णा मातवी कन्यकेति च माया नारायणी शाना शारदेत्यम्बिकेति च माया नारायणी शाना शारदेत्यम्बिकेति च.